ये सत्संगाक आई सगळ्यांक काही स्वागत करता असं आणि दंडवत प्रणाम करता असं आता मंगळाचरण सांगून मगरी ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च। श्रीरूपं साग्रजातं सह रघुनाथामृतं सजीवं स्वाद्वैतं सावधूतं परिजन सहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांता नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिने इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा। चैप्टर 4 रिकैटेशन कुरु गतसचि श्लोक 1 to 5 हेमा पै माताजी मगर श्यामला कामत माताजी विद्याकिणी माताजी सुनीता मल्य माताजी लीला पै माताजी मुक्ता प्रभु माताजी सुषमा शणै माताजी कलावती अवधानी माताजी आणि शांति शानभोग माताजी मगर गीता महात्म्य संगत सजी जागृति माताजी हेमा पै माताजी तुम्ही सुरू करूयात। हरे कृष्णा प्रभु जी। हरे कृष्णा। ओम नमो भगवते वासुदेवाय। अथ चतुर्थो अध्यायः नानकर्म संन्यास योग। श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवान् अहमव्ययम् विवस्वान् मनवे प्राह मनुरिक्ष्वा कवे ब्रवीत्। एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः। सकाले नेह महता योगो नष्टा परन्तप स एवायं मया तेद्य योगः प्रोक्ता पुरातनः। भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतम् उत्तमम्। अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद् विजानीयाम् त्वमादौ प्रोक्तवानिति। श्री भगवानुवाच बहुनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्त परं तप। हरे कृष्णा। हरे कृष्णा। अजोपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरम् अपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाम्यात्मा मायया। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा द्वेहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन। वीतरागभयक्रोधा मन्मया मामुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागताः। हरे कृष्णा। हरे कृष्णा। ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्।
मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः काङ्क्षन्त कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम् न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्म फले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न बध्यते एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वतरं कृतम्। हरे कृष्ण। हरे कृष्ण। किं कर्म किमकर्मेति कवयोऽप्यत्र मोहिताः तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात् कर्मणो ह्यपि बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं कर्मणो गहना कर्मणो गतिः कर्मण्यकर्म यः पश्येत् अकर्मणि च कर्म यः स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तः कृत्स्नकर्मकृत् यस्य सर्वे समारम्भा कामसङ्कल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पण्डितं बुधाः त्यक्त्वा कर्मफलासङ्गं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किञ्चित् करोति सः। जय श्री कृष्ण। हरे कृष्ण। निराश्रियत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रह शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम् यद्रच्छालाच सन्तुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते गतसङ्गस्य मुक्तस्य नानावस्थितचेतसः यज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते ब्रह्मार्पणं ब्रह्म हविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना दैवमेवापरे यज्ञं योगिनः पर्युपासते ब्रह्माज्ञावपरे यज्ञं यज्ञेनैवोपजुह्वति। हरे कृष्ण। हरे कृष्ण। श्रोत्रादीनीन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्वति शब्दादीन् विषयानन्य इन्द्रियाग्निषु जुह्वति सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्वति ज्ञानदीपिते द्रव्ययज्ञास्तपो यज्ञा योगयज्ञास्ततापरे स्वाध्याय ज्ञान यज्ञाश्च यथयः संशितव्रता अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं ततापरे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणाः अपरे नियताहारा प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषाः। हरे कृष्ण। यज्ञशिष्टामृतमुजो यान्ति ब्रह्म सनातनं नायं लोकोऽस्त्ययज्ञस्य पूतोऽन्यः कुरु सत्तम एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे कर्म जान्विद्धि तान् सर्वान् एवं ज्ञात्वा विमोक्ष्यसे। श्रेयान् द्रव्यमयाद्यज्ञात् ज्ञानयज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेश्यन्ति ते ज्ञानिनस्तत्त्वदर्शिनः। यज्ञात्वा न स्म पुनर्मोहम् एवं यास्यसि पाण्डव येन भूत्या न शेषेण यक्षस्यात्मन्यथो मयि।
अपि चेदसि पापेभ्यः सर्वेभ्यः पापकृत्तमः सर्वं ज्ञानप्लवेनैव व्रजिनं सन्तरिष्यसि यथेष्टासि समिदोऽग्नि भस्मसात् कुरुतेऽर्जुन ज्ञानाग्नि सर्वकर्माणि भस्मसात् कुरुते तथा न हि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते तत्स्वयं योगसंसिद्धः कालेनात्मनि विन्दति। हरे कृष्ण। हरे कृष्ण। श्रद्धावान् लभते ज्ञानं तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति अज्ञश्चाश्रद्धधानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोऽस्ति न परो न सुखं संशयात्मनः योगसन्न्यस्तकर्माणं ज्ञानसञ्चिन्न संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनञ्जयः तस्मात् ज्ञानसम्भूतं यत्स्तं ज्ञानासिनात्मनः चित्वैनं संशयं योगम् अतिष्ठोत्तिष्ठ भारत। ओम तत्सत्। इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञानयोगो नाम चतुर्थोऽध्यायः। श्रीकृष्णार्पणमस्तु। हरे कृष्ण। हरे कृष्णा। जागृति माता जी, तुम्ही गीता महात्म्य संघाची तुम्ही अनम्यूट असा की युअर म्यूट जागृति माता जी। गीता महात्म्य प्लीज प्लीज। गीता महात्म्य। ओम नमो भगवते वासुदेवाय। गीता शास्त्रम् के प्रयात पुमं विष्णुं पदम् अपवनौति भयशोक विरजितः गीता अध्यायशीलस्य प्रणमाम्य परस्य नैव सन्तति पापानि पुनर्जन्म कृतानि च मलनिर्मोचन पुंसं जलस्नानं दिने दिने सकृतगीता भाष्यस्य स्नानं संसारमलनाशनं गीता सुगीता कर्तव्य किम अन्य शास्त्र विरविता स्वयं पद्मनाभस्य मुखं पद्म विनिश्रितः भारत अमृत सर्वस्वं विष्णुर्विकृत विनश्रितं गीता गंगोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्व उपनिषदो गावो दुक्तो गोपाल नंदना पार्थो वत्सो सुधीर्भक्तो दुग्धं गीतामृतमत एका शास्त्रं देवकी पुत्रं गीतम् एक देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्य तस्य नमामि यानि कर्मामि तस्य देवस्य सेवा। हरे कृष्ण। हरे कृष्णा। प्रणाम करता तशीच माझी आमका चॅप्टर 4 हे चॅप्टरचे समरी सांगूक येता आसताची हिज ग्रेस परमेश्वर कृष्णदास प्रभुजी। हरे कृष्ण प्रभुजी। हरे कृष्ण। आजी
हंगेले हंगेल कार्मिक नामस प्रशांत आनंद मांड्रेकर म्हणून आणि गोवा अंतसाची आणि 2014 अंतू आमका इनिशिएशन दिलेले सर हिज होलीनेस भक्ती विकास स्वामी महाराज हंगेल निमते 2017 आदोकुनु हन्नी या प्रीचिंग सुरू केलं सर हंगेले एज्युकेशन विषयसगी M.Com MBA आणि LLB आणि एज्युकेशन नंतर 5 वर्ष बँक अंतू काम केलं सर मागिरी एक गव्हर्नमेंट जॉब केलेलं सर ताजी नंतर हंगेल ओन बिझनेस आणि सुरू केलं सर हंगेल ओन बिझनेस गोवा अंतू संकालीन नॉर्थ गोवा अंतू संकालीन मळेल कಡೆ हंगेल एक हरे कृष्णा पेट्रोलियम म्हणून पेट्रोल पंप सर ये पेट्रोल पंप अंतू एक स्पेशालिटी सर अंतू हंगेल व्हेकल हाक मात्र पेट्रोल नाही आमका एकाने पेट्रोल दिताची कसं म्हणारी 24/7 या पेट्रोल पंप अंतू केदनाई हरे कृष्ण महामंत्र प्ले जात असता गाडीक मात्र नाही गाडी आशिल्ल्यांकी पेट्रोल मिळता हांगा चमकलेर ताजे नंतर हांनी एक रिसेंटली मई गोविंदा म्हणून एक प्युअर वेजिटेरियन रेस्टॉरंट सुरू केलं सर सुरू करून सगळ्यांक कृष्ण प्रसाद मेळची वरी अनेक प्रयत्न करता असाची तशीची 2012 अंतांनी हंगेलेची ओन लँड एक डोनेट करून ते नॉर्थ गोवा अंत एक प्रीचिंग सेंटर स्टार्ट केलेलं सर त्या प्रीचिंग सेंटर त्याचे नाव भक्ती कुटीरा म्हणून आणि याची इन्चार्ज जावन आसाची हिज होलीनेस भक्ती विकास स्वामी महाराजांनी म्हणून या भक्ती कुटीर उद्घाटन केलेलं सर तशी या भक्ती कुटीरांत एक स्पेशालिटी कसं म्हणारी हे पुरा मातयेन बंदिलेले बೈ मड not by concrete or cement by mud ಅಂತ ಬಂದನು ಒಣತಿ ಪುರ ಮತ್ತೆ ಒಣತಿ आणि ಅಜ್ಜೆ ಮಾಡ ರೂಪ ಪುರ ಮತ್ತೆ ನೆಳೆ ಅಂತ ಪೋರ್ನು नेलाक समेत गायची शाण गान गोमय गानो असल एक भक्ती कुटीरांनी बंदिला सर हंगर एक गोशाले सर ऑर्गॅनिक फार्मिंग करताच्यांनी आणि प्रति संडे 12 PM to 2 PM आणि सत्संग करताची विंगड जागे वचून सत्संग करताची ये हंगेले सेंटर ಬೆಳಗಾಂ ಅದಕ್ಕೂ 80 ಕಿಲೋಮೀಟರ್ 80 ಕಿಲೋಮೀಟರ್ ದೂರ ಅಂತೂ ಚೋರ್ಲಾ ರೋಡ್ ಅಂತೂ ಅಸ ಗೋವಾ ಅಂತೂ ಹಂಗೆಲ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಅಂತೂ ಹಂಗೆಲ್ ಅಮ್ಮ ಹಂಗೆಲ್ ಧರ್ಮಪತ್ನಿ आणि हंगेल 2 चेडू असाची आणि हंका कृष्ण भावनामृत प्रीचिंग करूक हेल्प करता असाची हरे कृष्ण प्रभुजी हरे कृष्ण सांगू मस्त खुशीದಲ್ಲಿ एक ಸ್ವಲ್ಪ दिवस पुढे एक आनंद वृंदावन प्रभुजीला एक लेक्चर ऐकलं सर तंतु एक एग्जांपल नाव सांगू कांगा आनंद वृंदावन प्रभुजी ही इज एक्सपर्ट इन स्टॉक मार्केट गुरुजी राधा स्वामी महाराज कंटिन्यू स्टॉक मार्केट बिकॉज स्टॉक मार्केट एंड कृष्ण भावनामृत आर टोटली डिफरेंट एंटायरली डिफरेंट So stock market vingada Krishna Bhavana vingada. I don't want to continue. Mulke. Taka tangal guru sangalke na you have to continue because I want to prove that even though one person is in stock market, he can do Krishna Bhavanamrita. या सगळे लोक एक एक्झाम्पल देता तू म्हणून सांगितलंस की तशीची आजी तुमगेले इंट्रोडक्शन दिताना आमकां कसं कळ्ळें म्हळ्यार इतलो पुरा बिझनेस इतलो पुरा एज्युकेशन आसून इतलो पुरा बिझनेस आसल्यारय कशी कृष्ण भावनामृत एक्टिव्ह जावन आसूं येता म्हणून आमकां तुमी एक रोल मॉडेल जाल्या बरें जालें प्रभुजी तशी प्रभुजीक हांव स्वागत करता हरे कृष्ण महामंत्र म्हणून आमी स्वागत करूया हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे ओवर टू प्रभुजी हरे कृष्ण धन्यवाद प्रभुजी हरे कृष्णा हे सगळे जे भौतिक कितें गावला आध्यात्मिक हे भगवंताची कृपा आसा गुरुची कृपा आसा तितून आमकां थोडे कितें गावला तर आमी प्रयत्न करूंक जाय ही कृपा आहा ती भगवंताक परत वापस दिवन प्रचार करपाचो प्रयत्न करूंक जाय
तसे आमचे मुरलीधर प्रभू तुम्ही सगळे कोंकणी येदे व्हडले कार्य चालू आसा, ही साधारण गोष्ट न्हू. कितले तेच्या फाटल्यान त्रास असता हांव समजूं शकता. तुम्ही प्रयत्न करता, तर देवान म्हाका जी संधी दिल्या ती हांवूय थोडोफार प्रयत्न करता. तर प्रभूजी म्हाका कितलो टाइम आसा प्रभूजी सांगू शकता? हरे कृष्णा. अंटील 9:30 प्रभूजी, अंटील 9:30. ओके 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 पळोवया, हांव ट्राय करता थंय मेरेन पावपाचो, नाल्यार बेगीन सोंपयता. ओके प्रभूजी. थँक्यू प्रभूजी. सर, भगवद्गीता, भगवंतान गायल्ले गीत, भगवंताचे ज्ञान, तर वेदांचो सार म्हणजे भगवद्गीता. भगवद्गीता जे स्वयं भगवान श्री कृष्ण आमचे श्री मुखांसून प्रदान करता. कुरुक्षेत्राचेर ज्या जाग्यार अर्जुन ते मोहित जाल्ले असता, हे जीवन आम्ही जगता ते म्हणजे एक संघर्षूच करता. आणि युद्धा सारखी परिस्थितीन संघर्षा इतली परिस्थिती आसा आणि थंय भगवान श्रीकृष्ण हे ज्ञान दिता आणि ते ज्ञान घेऊन अर्जुनाचो मोह नष्ट जाता आणि सांगता, नष्ट मोहा स्मृती लब्धा तया प्रसादात मया अच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनम तव. अर्जुन मान्य करता की माझा मोह नष्ट झालो. तत्प्रसादात भगवान कृष्ण तुमच्या कृपेन जे माझे मोहित झाले ते ज्ञान परत येले. आता तुम्ही सांगता तशेंच हांव करता. तर आम्ही हे सगळे जीवात्मा गोंधळून गेल्लेले आसा आणि गोंधळून गेल्ल्या कारणान आमकां गुरुचे मार्गदर्शन जाय पडटा. तसे कृष्णान कुरुक्षेत्रात स्वयं कृष्णान मार्गदर्शन केला, तशेंच आता सुद्धा या आध्यात्मिक जीवनात गुरु आसा, भगवान श्री कृष्णाचे प्रतिनिधी आहा, जे आमकां हे ज्ञान दिवं शकता. तर आम्ही हो जो भगवद्गीता जे 18 अध्याय आसा, 700 श्लोक आसा, मूळ संवाद संस्कृतीन केल्लो आसा आणि चौथो जो अध्याय आसा त्याच्या बद्दल तुमच्या कृपेन हांवें 2 शब्द, तुमच्या आशीर्वादान हांव 2 शब्द सांगपाचो प्रयत्न करता. तर माझ्याय गुरु कडेन प्रार्थना करता, प्रभुपादा कडेन प्रार्थना करता की आणि भक्तां चरणी प्रार्थना करता की माझ्या मुखांसून 2 शब्द मार्गदर्शन करीत येवचे आणि भगवानची दांची सेवा जावची म्हणून. तर भगवद्गीता हे ज्ञान आसा ते केन्ना येयले, कशें येयले हेच्या बद्दल आमी चर्चा करूं येता. तितून 4-5 हो अध्याय आसा, तितून विभाजन केल्लो आसा. पयल्या हितून भगवंताचे संदर्भान ज्ञान, दुसरो कृष्ण कोण, भगवंत कोण, मागीर हे ज्ञान प्राप्त करपा खातीर आमी गुरु कडेन वचोंक जाय. तर तशें फुडलो अध्याय आसा, ते फुडले श्लोक आसा त्या बद्दल देवी देवता कोण, त्यांचे अधिकार कितें, त्यांच्या बद्दल हे करता. आणि सरस शेवटी आसा ते आपले ज्ञान संशय करून दूर करून किंवा सगळ्यांनी आपली भगवंता विषयी जी श्रद्धा आसा ती दवरून भगवंताक शरण वचूंक जाय. तर आता माताजींनी बरे सगळे श्लोक पठन करून सांगले, त्यांचे बी अनेक अनेक आभार. तेंच्यांनी इतलो भगवंता प्रती सेवा अर्पण केली. तर हांव हितून थोडे श्लोका बद्दल उलयतलो, प्रयत्न करतलो आणि भितून थोडे श्लोक म्हणून दाखयतलो. बाकीचे श्लोक माताजीन म्हटलेले आसा. ज्ञान म्हणजे कितें, भगवंता बद्दल म्हणजे आम्ही जीवात्माचो आणि भगवंतांचो संबंध कितें, भगवंत कोण, आम्ही खंयसून येयल्या, हे शरीर सोडल्या उपरांत खंय वयतले, हे ज्ञान प्राप्त करपा खातीर आमी कोणा कडेन वचूंक जाय. आमी या जगान दुःखी कित्याक, आमी या कुंटान कितपत पडटले, परत परत जन्म मृत्यू जरा व्याधी हितूनसून मुक्त जावपा खातीर कितें मार्ग आसा, ह्या बद्दल जे ज्ञान स्वयं भगवान कृष्णान सांगला. आणि हे प्राप्त करपा खातीर भगवंत सांगता गुरुची सेवा करा, गुरु कडेन चला. ह्या बद्दल आमी थोडके श्लोकांचे जे प्रभुपाद आमचे आचार्य आसा, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन, त्यांच्यानी तात्पर्यान दिला ते वाचून जे म्हाका सांगूंक दिसता, म्हाका समजला ते सांगपाचो हांव प्रयत्न करतलो. तर भगवान कृष्ण या 4थ्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकान म्हणटा, श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगा
प्रोक्तावान अहम अव्ययम. विवस्वान मन हे प्रावू मनु ईश्वा कवे ब्रवीत. याचो अर्थ असो हा, हे भगवंता बद्दलचे जे ज्ञान असा ते सगळ्यात पयली भगवान श्री कृष्णान करोडो वर्सां पयली ग्रहांचो राजा सूर्यदेवाक दिल्लो. सूर्यदेव एक सूर्यग्रह हा आणि त्या ग्रहाचो देव असा तो एका विवस्वान म्हणटा. सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णान सूर्यदेवाक आपलो शिष्य म्हणून एक्सेप्ट केलो आणि हे ज्ञान असा ते सगळ्यात पयली सूर्यदेवाक दिले. सूर्यदेवान हे ज्ञान ईश्वाक मनूक दिले. मनु आम्ही कोण असा, प्रत्येक मनुष्य हे मनु आहा आणि आमचो मनुष्याचो जनक जो असा, मूळ पुरुष असा तेका म्हणटा मनु. मनून हे कितें केलें, मनु हो सूर्यदेवाचो बीन पुत्र असा आणि मनुचो पुत्र ईश्वाकू जो पृथ्वीचो राज्य असलो तेका ईश्वाकूक मनून हे ज्ञान दिले. मागीर हे ज्ञान असा ते फुडें ईश्वाकून आपल्या शिष्यांक दिले. त्या शिष्यांनी फुडें आपल्या शिष्यांक दिले. आपल्या अशे गुरु शिष्य परंपरेन हे ज्ञान चललेले. भगवंता बद्दल ज्ञान म्हणजे आम्ही भगवंता कडेन वचोंक जाय, भगवंत कोण हे ज्ञान दिले. तर सूर्य ग्रह हो असा तो कितें आसा, सगळ्या ग्रहांचो राज्य असा. सगळ्या ग्रहांचो भ्रमण करून सगळ्यांक उजेड दिता, पावर दिता, शक्ती दिता. आणि विवस्वान किंवा सूर्य हे कोण साधारण कोण ना, हे क्षत्रिय असा. ती हे भगवद्गीताचे ज्ञान हे सामान्य लोकांक खातीर ना, राज ऋषियांक खातीर असा. सूर्यदेव विवस्वान हे क्षत्रिय असतात त्यांच्या खातीर हा. क्षत्रियन दोन शब्द असा. क्षत म्हणजे भय, त्रिया म्हणजे रक्षण. जे भयापासून रक्षण करता त्यांना क्षत्रिय म्हणता. आणि हे ज्ञान जे असा भगवंता बद्दल, जे क्षत्रिय राज्य चलयता आपल्या प्रजेचे रक्षण करपा खातीर, आध्यात्मिक ज्ञान दिवपा खातीर जे भगवंत अशा लोकांक क्षत्रियांक सिलेक्ट करता जेणेकरून त्यांच्यानी प्रजेचे उत्तम रितीन राज करचे, धर्माचे आचरण करचे. आणि या खातीर भगवंत श्रीकृष्ण हे ज्ञान क्षत्रिय सारख्या राज ऋषींक दिता. तर पुढे भगवान श्रीकृष्णांक खबर असा की हे ज्ञान असा कितें जालें, 12,000 कोटी वर्सां पयलीं सूर्यदेवाक दिले. गुरु शिष्य परंपरे प्रमाणे ते चालू गेले, पूण मदींच खंडन जाले अशें दिसले. म्हणजे यथारूप एज इट इज, जशी आहे तशी हे ज्ञान फुडें चलना जाले. म्हणून भगवंत हे ज्ञान परत रिपीट करता अर्जुना मार्फत. ते सांगता, एवं परंपरा प्राप्तम इदं राज ऋषयो विदु सकालेन इह महता योग नष्ट परंतप. हे जे ज्ञान जाल्ले सूर्यदेवान विवस्वना ईश्वाकू मागीर तेंच्यांनी आपल्या शिष्यांक दिल्ले, हे कालांतरान हे ज्ञान असा ते खंडित जाल्लेले असा. आणि हे ज्ञान असा ते पूर्व आपण परत यथारूप प्रेझेंट करपा खातीर हांगा येयल्लो असा. आणि भगवान श्रीकृष्ण सेकंड टाइम अर्जुनाक आपलो शिष्य म्हणून ही भगवद्गीता प्रदान करता. तर कृष्ण आणि अर्जुन हे वास्तविक कोण असा, अर्जुन असा भगवंताचो शाश्वत पार्षद असा. जेन्ना सूर्यदेवाक सुद्धा ज्ञान दिले तेन्ना सुद्धा खंयच्या तरी रूपान ते अर्जुन त्या ज्ञानाकडे असले. नर नारायण म्हणून भगवान येता तेन्ना ते नर म्हणून भगवंताकडे येतात. तर भगवंत हे जे ज्ञान दिता अर्जुनाक मोहित करून दिता. पूण याचो अर्थ असो न्हू की अर्जुन पयलीं नासलो अशें बीन ना. पूण अर्जुना मार्फत भगवंत हे ज्ञान आमकां प्रदान करता. अर्जुनाक ह्या ज्ञानाची कांयच गरज ना. ते शाश्वत भगवंताचे सेवक हा, नित्य उच्च कोटीचे सेवक आसा.
तर हे ज्ञान कित्याक आता सुद्धा ह्या कलियुगान आम्ही पळयता आमकां प्रभुपादाची भगवद्गीता जशी आहे तशी मेळच्या पयलीं सुद्धा खुबश्यो भगवद्गीता बाजारान आसा आणि अजूनही मेळटा. थोड्यांच्या घरान आनी येदी येदी व्हडल्यो भगवद्गीता देवाच्या फुड्यान तांबड्या कपड्यान बांदून दवरलेले आसा. पूण हे ज्ञान जे भगवद्गीताचे ज्ञान जेचे तात्पर्य आमचे आचार्य जसे प्रभुपादान दिला, लोकांक स्पष्ट करून दिला, लोकांक कृष्ण भावनामृत दिल्या, कृष्णाची भक्ती दिल्या, तशेंच लोकांनी प्रयत्न केले की तात्पर्य लिखून भगवंताचे जे श्लोक असतात तेचेर आपल्या परीने विचार मांडपाचे प्रयत्न केले. पूण ते करून तेंच्यांनी हेजर एक तरेचो व्यवहार केलो, पैसे कमयले. पूण तितून कोणूच भगवद्गीता किंवा ते आचरण करू शकले ना किंवा भक्त जावं शकना. तसं भगवत कृष्ण स्वयं सांगता भक्त्या मा अभिजानाति. हे भगवंत बद्दलचे ज्ञान केवळ भक्त जाऊ शकता. तर प्रभुपाद उच्च कोटीचे भक्त असल्या कारणान भगवंताक पूर्ण तऱ्हेन शरण गेल्या उपरांत भगवंत कितें सांगूंक सोदता हे तांकां कळ्ळ्या उपरांत गुरु आपल्या गुरुच्या मार्गदर्शनानुसार तेंच्यांनी तात्पर्य केले आणि आयज लाखो लाखो लोक भगवद्गीतेक शरण गेले, कृष्णांक शरण गेले. कारण त्यांचं आणि ही भगवद्गीता जशी आहे तशी की भगवद्गीता यथारूप किंवा इंग्लिशीन भगवद्गीता एज इट इज आमकां सांगूंक खुश जाता की ही जगार हायेस्ट सेलिंग बुक इन द वर्ल्ड. आणि ह्या ग्रंथाक खंयचेच भौतिकूय ग्रंथ किंवा आध्यात्मिक ग्रंथ बरोबरी जवळ सुद्धा येऊ शकना. आणि स्वतः भगवंताचे भक्त याचो प्रचार करता. आणि आमकां एक उमेद दिसता की ह्या जीवनान येवन आम्ही भगवंत प्रभुपादाचो आश्रय घेवपाचो प्रयत्न करता. तर ही भगवद्गीता ज्याच्या घरान आसा जे आचरण करता त्यांचो आध्यात्मिक ज्ञान तेका प्राप्तच जातले. कारण जे आचार्य आसा प्रभुपाद तेंकां ते आध्यात्मिक ज्ञान प्राप्त जाला आणि त्यांचो तो प्रचार करता. प्रभुपादाचे अनुयायी आसा ते त्याच प्रमाणान प्रचार करता. तर हे जेन्ना ज्ञान असले ते खंडित जाले तेन्ना श्री कृष्णान परत सेकंड टाइम अर्जुनाक आपलो शिष्य करून परत हे ज्ञान 5150 वर्सां म्हणजे द्वापर युगार सोंपपाक कलियुग सुरवात जावपाक आणि जे कुरुक्षेत्रातले जगातले व्हडले युद्ध चालू जावच्या पयलीं अर्जुन जेन्ना मोहीत जाल्ले युद्ध करचो ना म्हणटाले ते निमित्त धरून भगवान श्री कृष्णान हे ज्ञान परत रिपीट केले. तर हे ज्ञान जशी क्रिया 5000 वर्सां पयलींचे ज्ञान आणि तेच्या पयलीं 12,000 कोटी वर्सां पयलींचे ज्ञान म्हणजे जे भगवंत आसा त्या पासून हे ज्ञान आसा. तशें आता आमकां बायबल गावता, क्रिश्चनांचो बायबल गावता 2000 वर्सां पयलीं. कुराणातले ज्ञान आसा 1000 वर्सां पयलीं. पूण भगवद्गीता ज्ञान 5000 वर्सां पयलीं आणि त्याच्या पयलीं 12,000 कोटी वर्सां पयलीं. तर दिव्य ज्ञान आसा, मनुष्या खातीर आसा, जाती धर्मा खातीर हे ज्ञान ना. तर अर्जुन आसा आता अर्जुनाचो हांगा डावट येयलो, अर्जुनाक हांगा दुबाव येता. वास्तवीक अर्जुनाक दुबाव येवं शकना पूण फुडें कोण तरी हे विचारतलो. हे डावट आतांच दुबाव भगवंताक क्लियर करपा खातीर अर्जुन विचारता सूर्यदेव विवस्वान हे देवा हे भगवंता हे तर तुमच्या पयलींचे आणि तुम्ही तर आत्ता येयल्या या पृथ्वी तलाचेर. मागीर हे ज्ञान तुम्ही सूर्यदेवाक दिले हे हांव कशें मानू अशें जेन्ना प्रश्न विचारता तर प्रत्येक जीवात्मान हे ज्ञाना बद्दल अशी इन्क्वायरी करपाक जाय. तेन्ना अशी इन्क्वायरी करता तेन्नाच आमकां हे ज्ञान आसा ते प्राप्त जावं शकता. तेन्ना भगवान ह्या प्रश्नाचे त्वरित उत्तर दिता. माझे आणि तुझे खूप जन्म झाले हे परंतप, पूण हांव हे माझे जन्म कितें आसा याद आसा. पूण तू एक शरीर सोडल्या उपरांत तुझे जन्म किंवा तुझे
ज्यो इतिहास गोष्टी आसा त्यो विसरलेलो आसा. पूण याद दवरूंक जाय, जरी अर्जुन भगवंताचो नित्य सेवक आसा तरी उच्च कोटीचो सेवक आसा. भगवंता बद्दल जरी ते पार्षद म्हणून येता तरी आसतना अर्जुनाचे स्वरूप कितें आसा, हे एक सेवकाचे स्वरूप आसा. तर स्वामी आणि सेवकान हो व्हडलो फरक आसा. जेन्ना एक सेवक किंवा एक कोण जीव जेन्ना शरीर सोडटा किंवा आमी तेका मेलो म्हणटा, मृत्य जालो म्हणटा, तेन्ना तो आपले आत्मा जेन्ना दुसऱ्या शरिरान वयता तेन्ना पहिल्या शरिरान जी कारवाई केल्ली, जी कार्य केल्ली ते विसरता. पण भगवंत स्वयं ह्यो गोष्टी विसरना. कित्याक भगवंताचे शरीर आणि आत्मा एक सच्चिदानंद स्वरूप आसा. म्हणून अर्जुन जेन्ना शरीर सोडटा तेन्ना ह्यो गोष्टी विसरता. तर आमी आमचो स्वरूप आसा कितें, भगवंताचो नित्य सेवा करप. जरी अर्जुन परंतप, कृष्णाक अर्जुनाक ग्लोरिफाय करता, तारीफ करताना म्हणटा परंतप, म्हणजे तू तुझ्या दुश्मनाक जोर हाडटा म्हणून भयभीत करून उडयता, इतले शक्ती आसा. तरी आसतना बाय स्वरूप अर्जुन त्यांचे सेवक आसा आणि सेवक असल्या कारणाने हे विसरपाची जी क्रिया आसा ती प्रत्येक जिवाक, सेवकाक हे क्रिया मान्य हा लागू जाता. अजोपि सन अव्यया आत्माना भूतानाम ईश्वरोपि अन प्रकृती समधिष्ठाया संभवामी आत्ममायया. भगवान श्री कृष्ण पुढे सांगता, ते अजन्म आसा, त्यांचा दिव्य शरीराचा कधीही नाश होत नाही. सर्व प्राणी मात्र म्हणजे प्रत्येक जीवांचे भगवंत कोण असा, ईश्वर असा, मालक असा. आणि प्रत्येक युगात भगवंत आपले दिव्य रूपात येतात. भगवंताबद्दल ज्ञान दिव्य, भगवंताचे रूप दिव्य असा, भगवंताचे जन्म दिव्य असा. जसे आम्ही पळयता, आम्ही एक जन्माक येता, पण आमच्या कर्मानुसार आमकां जन्म मेळटा, वेगळी योनी गावता. पूण आमी आमची आवय बापूय यांचो चॉयस करू शकना. आमच्या कर्मानुसार भगवंत आमकां तो आवय, तो बापूय, ती स्तर, ती धर्म, ते सगळे गोष्टी भगवंत पॅकेज करून आमकां धाडटा. पूण भगवंत उदाहरणार्थ 5000 वर्सां पयलीं पृथ्वी तलाचेर येयल्ले तेन्ना भगवंतान माता देवकी, वसुदेव हेंकां पयलीं सिलेक्ट केल्ले. आपण पृथ्वी तलाचेर येतले तेन्ना देवकी आणि वसुदेव आपले आई बाबा जातले. पुढे आपण लीला करतलो यशोदा मैया नंद महाराजाकडे. जेन्ना कारागृहान भगवंत प्रकट झाले तेन्ना लक्षात दवरा, ते जरी आमकां कृष्ण सामान्य बालक अशें दिसता, तरी भगवंत जेन्ना कारागृहान मथुरेन प्रकट झाले तेन्ना चतुर्भुजान प्रकट झाले, लहान बालक म्हणून प्रकट जावं ना. भगवंताच्या हाती शंख, चक्र, गदा, पद्म असले. भगवंतान आपूण हांगा येवपाचे रास माता देवकी वसुदेवाक सांगले. भिवपाचे कांयच कारण ना, ह्यो गोष्टी क्लियर केल्यो. आपूण कोण, तुम्ही फाटल्या जन्माक कितली तपश्चर्या केल्ली, आमी तुका वर दिल्ले, त्या कारणान आयज हांव तुमचे पुत्र ह्या हितून प्रकट जाल्लेलो आसा. जेन्ना वसुदेव देवकीक जेन्ना ज्ञान गावले तेंच्यांनी प्रार्थना केली, भगवंता आता तू आमचो पुत्र म्हणून, लहान बालक म्हणून तुझे रूप घे म्हणून. तेन्ना भगवंतान बारीक गोपाळ रूप घेतले. आणि पुढे तुमकां खबर आसा, मागीर वसुदेवान कृष्ण भगवंताक वृंदावनान हेले, गोलोक वृंदावनान, थंय मागीर तेसले चोडू यशोदा मैयाच्या हांगा हाडले. ह्यो गोष्टीचेर आमी चर्चा सगळ्यांक खबर आहा तुमकां. कृष्ण बुकाचेर ह्यो लिला सगळ्यो आसा, डिटेल आसा. ते भागवतमाचो एक खंड आसा, प्रभुपादान इजी करून दिल्ले आसा, थंय तुमी ह्यो वाचू शकता. तर आनी एक गोष्ट आमी लक्षात दवरूंक जाय, भगवंत जे दिव्य आहा, दिव्य म्हणजे कितें, भगवान श्री कृष्ण जेन्ना युद्ध भुमीचेर आसले
त्यांना लक्षात धरा त्यांची जवळ जवळ 80 वर्षां जाली. पितामह भीष्माचे म्हणटा 130 वर्षां जाली. आता एक 80 वर्षाचो कसो दिसतलो जेन्ना भगवान बाळ गोपाळ आसलो, मागीर तो युवा कौमार अवस्थेन गेलो, मागीर युवा अवस्थेन गेलो. आम्ही आता 25-30 वर्षां 50 वर्षां जाली काही जाणटे दिसता, पण भगवान जेन्ना युवा अवस्थेन वयता तेन्ना भगवान सदीच युवा अवस्थेनूच दिसता. अजून पर्यंत आम्ही कृष्णाचो जाणटो किंवा म्हातारो हो चित्र पळोवंक ना. जेन्ना युद्धभुमीचेर सुद्धा भगवान श्री कृष्ण आसले तेन्ना 17 ते 20 वर्षां अशेंच दिसताले, नव यौवन दिसताले भगवान. तर आम्ही जन्म घेता तेन्ना आम्ही रोखडेच म्हातारे जाता. आमकां थोडे बरे रूप दिसता, मागीर हळूहळू म्हातारे जाता, आमकां चश्मा लागता, आमकां दिसना. अशे भगवंताच्या शरिराक काय जायना, कित्याक भगवंताचे शरीर हे दिव्य आसा, हे आमी लक्षात दवरपाक जाय. तर हो फुडलो जो आसा पार्ट आसा तो भगवंत हांगा कलियुगांत कित्याक येता किंवा भगवान प्रत्येक युगांत कित्याक येता हेच्या बद्दल आमी थोडीशी चर्चा करूया. हो जो फेमस श्लोक आसा, 1-2 श्लोक हे खुबश्या लोकांक खबर आसा, त्या बद्दल आमी थोडी चर्चा करपाचो प्रयत्न करूया. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. तर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. तर भगवंत आसा तर प्रत्येक युगान सांगता की आपूण येता. कित्याक येता, जेन्ना जेन्ना अधर्माचे वर्चस्व जाता, धर्माची रास जाता, तेन्ना भगवंत स्वतः पृथ्वी तलाचेर येता. जेन्ना भगवंताय हांगा येवपाचे आसले, भगवंत स्वतः येवंक ना. तेन्ना पृथ्वी तलाचेर अधर्म वाडलेलो, पृथ्वी जड जाल्ले संकटां, तेन्ना पृथ्वी देवी ब्रह्माजी कडे गेली, देवी देवता सहित. मागीर ब्रह्माजी, अन्य देवता, शिरोधक शाही विष्णू गेले, भगवंताची स्तवन केले, भगवंताची स्तुती केली, धर्माचो स्थापना करपाक भगवंताक या अशें जेन्ना केले तेन्ना भगवंतान तथास्तु म्हणून आशीर्वाद दिले. आणि पृथ्वी तलाचेर हो भार व्हावपा खातीर भगवंत येता म्हणून सांगले. आणि सांगताना कितें सांगले, सगळ्या देवी देवतांक कार्य दिले. जशे इंद्राक सांगले तू अर्जुन म्हणून चल, धर्मराजा युधिष्ठिर म्हणून येले, वायू देवता भीम म्हणून येले, अश्विनी कुमार नकुल सहदेव म्हणून येले. असे सगळे सगळे देवी देवता, सूर्यदेव कर्णाची उत्पत्ती केले. असे सगळे कार्य देवी देवता येता भगवंताक ह्या लिलेन पृथ्वीचो जो रास जाल्लो ते स्थापन करपा खातीर भगवंत तांकां सेवा दिता. वास्तवीक भगवंत स्वतः इच्छेनुसार कितलेशे ब्रह्मांड तयार करता सेकंदांनी. तर रावणा सारखे किंवा दुशासन, धृतराष्ट्र सारखे लोकांक धारण करपा खातीर भगवंत स्वतः येवपाची कांयच गरज नसता. पूण भगवंत एक खेळ एक लिलीन भाग करून घेवंक सोदता. आणि अन्य देवी देवतांक हितून एक संधी दिता, अर्जुनाक संधी दिता की आपल्या भक्तांक भितून प्रसिद्धी गावपाक जाय, की भाव भगवंताक सदीच आपले भक्त आसा तेचो उद्धार केल्लो जाय. जशे आमी पळयता कुरुक्षेत्राच्या युद्धान कृष्ण सांगता हे सगळ्या लोकांक आपूण पयलींच मारला म्हणून. निमित्त मात्रेन तव सवे सचिन. हे सवे सचिन तुका फक्त निमित्त करता. हांव जगाक दाखोवंक सोदता की ह्या सगळ्या क्षत्रिय पराक्रमी अति पराक्रमी आसा तांकां अर्जुनान मारला, हे दाखोवपा खातीर आपूण सांगता म्हणून. तूं युद्धाचे कर्तव्य म्हणून युद्ध कर. उत्तिष्ठ अर्जुन, उठ युद्ध कर. आपूण तू ऑलरेडी कार्य सगळे केल्ले आसा. तशें देवी देवतांक एक शायन जावपाक जाय, लोकां कडेन तेजो आदर भाव प्रकट करपा खातीर भगवंत तेंच्या कृपेन हांगा येता. कित्याक धर्माची स्थापना करपाक. तर भगवंत वेगवेगळे अवतार घेता. भगवंताचे गुण अवतार आसा, पुरुष अवतार आसा, किंवा लीला अवतार आसा, श्वेतेशार अवतार आसा, मन्वंतर अवतार आसा, अंश अवतार आसा. हे सगळे अवतारा बद्दल आमकां तर ज्ञान जाय, किंवा कॉमन दशावतार स्तोत्र आसा. हे ज्ञान तर आमकां जाय जाल्यार भागवतमांत, श्रीमद भागवतमाच्या पहिल्या खंडात सुरवातीकूच हे भागवतमा बद्दल और तेंच्या
अवताराबद्दल सगळे केल्ले आसा. जवळजवळ 24 अवताराबद्दल शॉर्टकट सांगलेले आसा. आणि मागीर सांगता वेदव्यास हे सगळे अवतार हे केल्या उपरांत कृष्णस्तु स्वयं भगवान. अवतार हे जे अवतार आसा, राम आसा, वरा आसा, नरसिंह आहा, मीन आसा, कल्की आसा, बुद्ध आसा, हे वेगळे वेगळे जे अवतार आसात ते भगवंताचे एक अंश अवतार किंवा विस्ताराचे विस्तार आसा. पण कृष्णच तू स्वयं भगवान. कृष्ण अवतार ना, पण अवतारी आसा. कृष्णापासून सगळे अवतार येतात. म्हणून कृष्ण हे अवतारी आसा. कृष्ण अवतार ना, स्वयं भगवान आसा. जसे प्रभू रामचंद्र भगवंत हा, पण ते 60 गुणांनी आसा. कृष्ण पूर्ण 64 कला गुणांनी पूर्णतया असा. म्हणून कृष्णच तो भगवान स्वयं सगळीकडे म्हणतात. तर आम्ही कृष्ण रूपाक शरण वचूंक जाय. तर याबद्दल सांगताना कित्याक तर भगवान येता तर परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. तर परित्राणाय साधूनां. साधू म्हणजे कोण? साधू म्हणजे दाढी मुच्छालेले साधू न्हू. साधूची साधुरेव समंतव्य भगवद्गीतेन सांगला. साधूची ग्लानी प्रभुपादान व्यवस्थित सांगला. साधू म्हणजे कृष्णाचं भक्त एका साधू म्हणटा. दाढी वाडयली, एक कितें कप लागलेले एका साधू न जो कृष्णाक शरण वयता, कृष्णाक भजन करता, तेका वास्तवीक साधू म्हणटा. तर भक्तांचो उद्धार करपा खातीर, भक्तांचे रक्षण करपा खातीर भगवंत येता. विनाशाय च दुष्कृतां, जे वायट प्रवृत्तीचे लोक आसा त्यांचा नाश करपा खातीर भगवान येता. भगवंत रावणाक मारून येता. भगवंत हिरण्यक्षक मारून येता. हिरण्यकशिपूक मारूंक येता. भगवंत द्वापर युगान दुर्योधनाक मारूंक येता. तेच्या भावांक मारूंक येता. सगळ्यांक मारूंक येता. आयज हे कलियुग आसा. कलियुगान भगवंत कोणाक मारतलो? सगळे जीव आसात ते दुर्योधन आसा. तर भगवंत जर सगळ्यांक मारूंक वचा जाल्यार कोणूच पृथ्वी तलाचेर उरचे ना. तर हे जे खयाल करून कृष्ण ह्या कलियुगान येता या राक्षसांक मारपाक. पूण खंयचे शस्त्र आणि अस्त्र घेवन येना. तर कशें येता? गोलोक प्रेम धन. जे गोलोकाचे प्रेम धन हरिनाम संकीर्तन घेऊन येता. आणि स्वयं कृष्ण चैतन्य महाप्रभू म्हणून अवतरित जाता. जे कृष्णाचे पूर्ण रूपान एक भक्त म्हणून अवतरित जाता. आणि एक भक्त तसे कृष्णान भगवद्गीतेत सांगला मामेकम शरणम व्रज. शरणम व्रज म्हणून सांगला म्हाका शरण यो. पण कशें शरण यो हे प्रॅक्टिकल सांगूंक ना, थिअरी सांगल्या. तर हे जे प्रॅक्टिकल सांगपा खातीर स्वयं कृष्ण भक्त जाता. आणि आम्ही कशी भक्ती करूंक जाय? हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जे ब्रह्माजी सांगता इति षोडशक नाम नाम कली कल्मश नाशनम नत परतर उपाय सर्व वेदेषु दृश्यते. तर स्वयं प्रॅक्टिकल दिवपा खातीर चैतन्य महाप्रभू एक भक्त म्हणून येता. भक्त म्हणून येता आणि हरिनाम दिता. आणि हरिनाम दिवन आमच्या भितून जे हृदयान राक्षस बसल्या, षडरूप बसल्या त्यांका मारता. आमची षडरूपी म्हणजे ही घाण असा. आणि घाणीत कोणूच सुखी राहू शकना. तर हे घाण म्हणजे काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे जेन्ना जे षडरूप असा, आमका लोभ असा, आमका काम असा, ही इच्छा ती इच्छा ती इच्छा, जेन्ना अशी घाण असा, आम्ही घाणीकडे राहू शकना. तशी ही घाण जेन्ना असा, ती घाण मारता कोण? ती घाण साफ करता कोण? हरिनाम संकीर्तन करता. जेन्ना ही घाण आम्ही करता हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जेन्ना हरे कृष्ण आम्ही जेन्ना साऊंड व्हायब्रेशन कृष्णाचे ध्वनी अवतार असा ह्या कलियुगा खातीर. कृष्ण कृष्ण हरे हरे म्हणटुशी कृष्ण आमच्या जिवाचे नृत्य करता. कृष्ण कृष्ण राम राम. जेन्ना हे व्हायब्रेशन जाता, कृष्ण हे कलियुगान अवतरीत झाले आहे नामाच्या रूपात. तेन्ना हे व्हायब्रेशन साऊंड जेन्ना जिवांचेर नाचता, कृष्ण नाचता, तेन्ना ती ध्वनी आमच्या कानान वयता.
कानांसून ते आम्ही ऐकल्या उपरांत सारखे आयका जाल्यार ती सारखी आमच्या हृदयान वयता आणि हृदयान आमचे षडरूप शत्रू असा, राक्षस असा कृष्ण बसलेलो असा. जेन्ना कृष्ण हे आपले आवाज ध्वनी ऐकता तेन्ना उठता आणि झाडू घेऊन आमचे क्लीन हार्ट करता, हृदय आमचे शांत करता. तेन्ना शांत करता तेन्ना आमकां हळू हळू शांती, लोभ, काम, क्रोध ह्यो गोष्टी कमी जाता आणि कमी जाल्ल्या उपरांतूच आमकां वास्तवीक ज्ञान गावता की आम्ही जिवे रे स्वरूप कृष्ण नित्यदा. आमचं स्वरूप कळटा की आम्ही कृष्णाची सेवा करप. तर कलियुगात सेवा करपाचो एकच माध्यम म्हणजे हरी मुखे बोला, हरी मुखे बोला, पुण्यांची गणना कोण करी रे. जय जय राम कृष्ण हरी. हे राम कृष्ण हरीचे नाव अमृताहुनी गोड नाम तुझे देवा केशवा माधवा नारायण. ज्यांना आमकां हे ज्ञान जातले, हरी नाम घेतले त्यांना वास्तविक आध्यात्मिक प्रगतीची सुरुवात जातली. नाल्यार थोडे म्हणता हांव ह्या देवाची उपासना ना करता, त्या देवाची उपासना, श्रम ही केवळ सगळं व्यर्थ. कुठे शोधिसी रामेश्वर, कुठे शोधिसी काशी, हृदयातील राहिला भगवंत हृदयात उपाशी. जे हृदयात भगवंत उपाशी आहात, ज्यांचे नावच घेणार त्यांना ही घाण कशी कमी जातली. हे राक्षसाक कशे तुम्ही मारतले. तर राक्षसांक उपाय मारपा खातीर रामबाण उपाय म्हणजे कलियुगात हरिनाम सांगलेलो आसा. तर आम्ही पुढे वयताना सांगता कितें, भगवंत सांगता जन्म कर्म च मे दिव्यम यह वेति तत्वता त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. तर भगवंताचे जन्म सांगलेले आसा, असाधारण आसा. भगवंताची कर्म असाधारण आसा. उदाहरणार्थ आम्ही कितें चोरी करीत लोक आमकां पनिशमेंट दितले, लोक चोर म्हणटले. पूण कृष्ण जेन्ना मखन चोरता, कृष्ण जेन्ना वायट सुद्धा गोष्टी करता, कृष्णाक मखन चोर म्हणून नाव दितात. कृष्णाच्या नावाचे प्रचार करता. म्हणून कृष्णाची प्रत्येक लीला, कृष्णाक जेन्ना आई बांधता, यशोदा बांधता तेन्ना कृष्ण रडटा. तर कित्याक आपल्या आवयक सूख दिवपा खातीर. कृष्ण प्रत्येकाच्या गोपिकाच्या घरान वचोन दूध चोरता, धंय चोरता. तर कृष्णाचे नंद महाराज आहा ते प्रमुख ते राजा आसा. त्यांच्या घरान 13 लाख चढ गायी आसा. तर अशा लोकांक, अशा भगवंताक दुसऱ्यांच्या घरान कित्याक वचून चोरूंक जाय. तर भगवंत कित्याक चोरता, जेणे करून ते माझ्या बद्दल श्रवण करतले, माझ्या बद्दल चिंतन करतले आणि या जन्म मृत्यू या ज्या भवसागरांतून मुक्त जातले. म्हणून हे भगवंत अनेक अनेक लीला करता आमच्या सारख्या पतित जीवांचा उद्धार करपा खातीर. आणि अनादी कालापासून हे रामायण भगवद्गीता आम्ही श्रवण करून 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 भगवंताक वयपाकाचो आमचो मोक्षाचो मार्ग सुरू जाता. तर हरे नाम भगवंताचो महामंत्र हो एक अशें म्हणटा की 99% जी भक्ती आसा ती महामंत्रान आसा. तर आम्ही प्रत्येक जीवान जे प्रभुपादान आमकां कमीत कमी 16 माळा करूंक दिल्या त्यांचे आम्ही आचरण करप हे अत्यंत गरजेचे आसा. Krishna, the creator and culmination of all the world. Krishna reciprocates with the worshippers. भगवंत सांगता प्राचीन काळातील सर्व मुक्त जीवांनी पहिली काळात जे जनक राजा असे लोक असले त्यांनी सगळ्यांनी माझा आश्रय घेतलेलो आणि आश्रय घेतल्या उपरांत त्यांना प्रत्येक जणांक आपल्या दिव्य धामाची प्राप्ती झाली. म्हणून आता आम्ही प्रत्येक जीव हो कर्म करता. कर्माशिवाय मूळ सुद्धा कर्म करता. खंयचो जीव आत्मा जो जोपर्यंत शरीरान आसा तेन्ना निधेन सुद्धा मनीस कर्म करीत असता. आता कृष्णाचे कर्म पळयताना थोडे लोक कर्म, अकर्म आणि विकर्म सांगलेले आसा. कर्म म्हणजे कितें,
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. भगवंता संबंधित जे कर्म करता, आपण जे कर्म करता तितून कृष्णांक फोन करता किंवा कृष्ण कर्म केल्या उपरांत जे फळ गावता ते कृष्णांक अर्पण करता. सगळ्या हितून आपण जो कृष्ण पळयता तेका कृष्ण भावनामृत कर्म म्हणटा. दुसरे आसा ते विकर्म, जे कृष्ण संबंधित कर्म ना, शास्त्राच्या विरुद्ध आसा तेका विकर्म म्हणटा. आणि कर्माची आणि विकर्माची फळां आमकां भोगची पडटा. कर्म जेन्ना कृष्ण भावनामृत कर्म करता तेन्ना कर्मान जे आमकां पाप लागू शकता ते जळोन वयता. जशें कृष्ण भावनामृत कर्म करतना कितें वायटूय सुद्दां जालें जाल्यार ते कृष्ण संबंधी कृष्णांक सेंटर ऑफ एट्रॅक्शन दवरल्या कारणान आमकां तेजे पाप लागना, दिव्य लागना. उदाहरणार्थ आमी कितें अन्न शिजयता, अन्न शिजयतना उजो पेटयता. उजो पेटयल्या उपरांत कितलेशे जिवाणू ते मरो शकता त्या उज्यान. किंवा पाणी तापयता, त्या पाणयान जीव असता, ते पाणयातले जीवूय मरो शकता. तर आमकां हेजे कर्म लागता. पूण हे पाणी पिताना किंवा अन्न शिजयतना हे शिजयल्या उपरांत कृष्णाक अर्पण करीत जाल्यार तेजे आमकां कर्म लागना, आमकां परत जन्माक येवचें पडना. तेका कृष्ण भावनामृत कर्म म्हणटा. यज्ञ शिष्टासना संतो मुच्यन्ते सर्व किल्बशे भुजन्ते ते त्वगम पापम ए भजन्ते आत्मकारण. कृष्ण म्हणटा जे आपल्या खातीर अन्न तयार करता ते वास्तविक पापूच खाता. मग कृष्णा खातीर आमी अन्न करप, कृष्णा खातीर कार्य करप, तेका कर्म कृष्ण भावनामृत कर्म म्हणटा. आणि तेजे विरुद्ध जे करता विकर्म तेजे आमकां पाप भोगचे पडटा. जेन्ना कृष्ण भावनामृत कर्म करता, जशे अग्नीन आमी कितें जळय जाल्यार अग्नी प्रत्येक गोष्ट शुद्ध करता, तशें कृष्ण भावनामृत कर्म करीत जाल्यार तितूंतले कितें वायट सुद्दां दोष आसा ते कृष्ण ग्रहण करता आणि आमकां त्या पापांसून मुक्त करता. फुडें म्हणटा ये तथा मां प्रपदन्ते तां सतैव भजाम्यहम् मम वर्तम अनुर्वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. कृष्ण भगवान अर्जुनाक सांगता हे सगळे जीवात्मा आसा ते कितें करता, आपल्या अनुसरण कर्म करतात. थोडे लोक कृष्णाक आपले स्वामी समजतात, जसे अर्जुन कृष्णाक आपले मित्र समजता, हनुमानजी रामाक आपले स्वामी म्हणटा. तसे नंद बाबा यशोदा माया कृष्णाक आपले पुत्र समजता. त्याप्रमाणे भगवंत त्यांना आदान प्रदान करतो. जर भगवंताक तुम्ही स्वामी म्हणून स्वीकारले, भगवंत आमकां सेवक म्हणून स्वीकारता. अर्जुन कृष्णाक आपले मित्र म्हणून हे करता, तर कृष्ण तेज्या वांगडा मित्र करता. तितून आपण देव आणि सर्वश्रेष्ठ भगवंत अशें दाखयना. तर आपल्या मित्रा खातीर भगवंत रथार चडयता, सार्थक्य घेता, अर्जुनात लाथेचो प्रहार स्वीकार करता. कित्याक ते अर्जुन आपले कोण हा मित्र आसा हे जाणीन. आम्ही जसे जसे भगवंताकडे वयतले त्यानुसार आमकां परत रेसिप्रोकेट्स भगवान आदान प्रदान करता. आम्ही कशे वचप, भगवंताक आपलो स्वामी समा, दास भगवंताक आपलो मित्र समा, सखा समजप, हे आपल्या गुरुच्या मार्गदर्शनाक किंवा भगवंताक आपलो पुत्र समजप, त्याप्रमाणे भगवंताची आम्ही सेवा करू शकता. पूण सगळ्या स्थितीन भगवंताची सेवा करप, खंयचे रिलेशन मेंटेन करप हे आपलेचेर आसा, गुरु मार्गदर्शन. तर देवी देवता आणि भगवंत हितून फरक आसा. भगवंत म्हणजे भग ऐश्वर्य, ज्यांच्याकडे ऐश्वर्य आसा, देवी देवतांकडे ऐश्वर्य असता. कृष्णा कितें म्हणटा, पूर्ण पुरुषोत्तम भगवान, त्यांच्याकडे षडेश्वर जे आसा ते पूर्ण रूपान आसा, म्हणून भगवंताक पूर्ण पुरुषोत्तम भगवान. आता थोडे लोक आसा ते भगवंताची सेवा न करता देवी देवता बीन आसा तांकां भगवंताची कितें समजता, रुपां समजता. सूर्यदेव, गणेशजी, लक्ष्मी आणि कोण, हे सगळ्यांची रूपां वेगळी वेगळी भगवंताची रूपां ना, हे चुकीचे आसा. देवी देवता भगवंताची रूपां ना, तर देवी देवता भगवंतांचे अंश रूप आसा.
तर हनुमानजी भगवंताचे रूप न, हनुमान भगवंताचो अंश. प्रत्येक जीवात्मा, शिवजी, ब्रह्माजी, सर्व देवी देवता सुद्धा भगवंताचे अंश असा. अंश म्हणजे पुत्र असा. पुत्राची कर्तव्य असा बापायची सेवा करा. सेवकाचे स्वभाव असा स्वामीची सेवा करा. तर प्रत्येक जी देवी देवता भगवंताची सेवा करता. लक्ष्मी भगवंताचे चरण कमलाची सेवा करता. ब्रह्माजी हरे कृष्ण महामंत्राचा जप करता. शिवजी तर पार्वतीक सांगता आराधना नाम सर्वेशाम विष्णू आराधनाम परम. म्हणजे लोक देवी देवतांची पूजा करता, माझी करता, तुझी करता, पण सर्वश्रेष्ठ पूजा असा ती विष्णूची असा. तर सर्वश्रेष्ठ देवी देवता म्हणजे भगवंत असा, त्याची पूजा करा. हो जीवाचो स्वरूप असा. जीवे रे स्वरूप कृष्ण नित्यदा. प्रत्येक जीवान भगवंत जो परमात्मा रूपान आमच्या हृदयाना त्याची सेवा करप ही काळजाची गरज असा. आणि त्याप्रमाणे आपल्या लहरीप्रमाणे वचप नसता, तर भगवंतान सांगला त्याप्रमाणे वचप असता. चातुर्वर्ण्य मया सृष्टम गुणकर्म. 4 वर्ण जे केला भगवंतान खंयचे? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. ब्राह्मण हे सत्वगुणान काम करता. ब्रह्म जाणी तो ब्राह्मण. जो ब्रह्म जो कृष्णाची भक्ती करता त्याका ब्राह्मण म्हणता. क्षत्रिय जे प्रशासन करता, ऍडमिनिस्ट्रेशन करता, त्याका क्षत्रिय म्हणता. वैश्य तो व्यापारी करता, गो सेवा करता, व रजोगुणान आणि तमोगुणान आपली सेवा करता. आणि शूद्र जो आहा, जो लोअर क्लास कामगार वर्ग हो कितें आसा, तमोगुणान काम करता. पण ब्राह्मण हे भगवान कृष्णाकडे चातुर्वर्ण्यमय सृष्टम गुण कर्म विभाग षट. हे जे गुणाप्रमाणे आपण विभाजन केला. ब्राह्मणाचो पूत आसा म्हणून तो ब्राह्मण जायना, पण ब्राह्मणाचे कर्म करतात तो ब्राह्मण जाता. चकोबा महार व शूद्र घरान येला, चामाराच्या घरान येला, पण त्याका वैष्णव म्हणतात. वैष्णव म्हणजे ब्राह्मणापेक्षा सर्वश्रेष्ठ. वैष्णव म्हणजे जो भगवान कृष्णाची सेवा करता, रामाची सेवा करता, त्याका वैष्णव म्हणतात. तर हे गुणकर्म ज्याचे गुण ना त्याप्रमाणे त्याका मानले जाता. ब्राह्मण क्षत्रियाच्या घरान येईल आणि क्षत्रिय सारखो वावरी न जाल्यार तो क्षत्रिय न्हू, तो शूद्र. तर भगवंतान हे जे गुण केल्या, ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य, हे त्यांच्या गुणानुसार केल्ले असा असे भगवद्गीतेन सांगता. तर हे सगळे ज्ञान गावपा खातीर आम्ही कितें करूंक जाय? तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ज्ञानम ज्ञानिनाम तत्वदर्शिना. हे ज्ञान गावपा खातीर आम्ही गुरुकडे वचोंक जाय. गुरु हो भगवंताचो प्रतिनिधी असा. गुरुकडे वयताना एक जाचक कसो, एक भिकारी कसो वचून ज्ञान प्राप्त करूंक जाय. स्वयं कृष्णान सांदीपनीचो आश्रय घेतलो. स्वयं प्रभू रामचंद्रान वसिष्ठ मुनीचा आश्रय घेतलो, जेणेकरून आमच्या सारख्या पती जीवाक कळोंक जाय की गुरु शिवाय आमकां ज्ञान ना. गुरु विना नचे ज्ञान. तर हे ज्ञान घेवपा खातीर गुरुकडे वचोंक जाय, गुरुची सेवा करूंक जाय. गुरु आत्मसाक्षात्कारी असा. गुरुक सगळे ज्ञान प्रदान जाल्ले असा. आणि असे गुरु आमकां भगवंताकडे घेऊन वयता. आयज काल आम्ही पळयता खूप गुरु बाजारान गावता, पण जे गुरु कृष्णा शिवाय वेगळे उलयता ते गुरु न्हू, ते सुरू, ते चालू, ते नरकान व्हरता आपल्या शिष्याक आणि आपुणूय स्वता वयता. तर आमची जी परंपरा असा, गुरु शिष्य परंपरा जी श्री कृष्णान सांगलाय. श्री कृष्णान ब्रह्माजी ज्ञान दिला. ब्रह्माजी नारद मुनी, वेद व्यासा, माधवाचार्य, प्रभुपाद असे जे आचार्य येता, त्या आचार्यापासूनच आम्ही हे ज्ञान घेऊंक जाय. नाल्यार ज्ञान हे क्रियातले नष्ट जातले आणि आम्ही भगवत धाम प्राप्त जावचे ना, तर आमकां नरक धाम प्राप्त जातलो. जसे आम्ही खंयच्या हिऱ्याच्या शॉपान गेले जाल्यार तेजी चाचणी करता, तशीच आम्ही आध्यात्मिक गुरु, जीवनाचो गुरु घेतलो जाल्यार चाचणी करूंक जाय. लोकांक विचारूंक जाय.
बेस्ट गुरु तेणी म्हाका कान मंत्र दिला, हे मंत्र दिला. हे लोक कान मंत्र सांगता म्हणजे फटींग सांगता. हे कान मंत्र न्हू, आमचो मंत्र महामंत्र असा, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जगान जाहीर जाल्लो मंत्र असा. ही भगवंताक उलोवणी असा, रडणे असा, म्हाका तुजे कडेन घेवन चल म्हणून. तर अशें ज्ञान आमी भगवद्गीता कडसून, ज्ञानांसून, पारंपरीक गुरू कडसून घेवंक जाय. तर श्रद्धावान भजते ज्ञानम, कित्याक जे श्रद्धा असा, हे शास्त्र असा, भगवद्गीता महाभारताचो एक पाठ असा. हे शास्त्र गणेशजी जे बुद्धीचे देवता असा, तेणी आमच्या उद्धारा खातीर दिल्ले असा. आणि हे शास्त्र, हे सायन्स आमी आमच्या जीवनात हाडूंक जाय. आणि ह्या शास्त्राचो एकूच उद्देश असा, सर कृष्ण स्वतः सांगता भगवद्गीतेच्या लास्ट अध्यायान 18व्या अध्यायान, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयामि मा शुच. सगळे सोड आणि केवळ म्हाका आणि म्हाका शरण यो. अशें करीत जाल्यार तुका सगळ्या पापांसून मुक्त करता, माझे कडे घेऊन वयता, हितून कांयच दुबाव ना. अशें स्वतः राम कृष्ण एक पत्नी एक वचन हे सांगता की म्हाका शरण यो म्हणून. आणि जो कोण हेतून संशय घेता, तर शास्त्र सांगता संशयी आत्म्या या जगान जगता थंय शांती गावू शकना, आणि मेल्या उपरांत दुसऱ्या लोकांनी शांती गावू शकना. तर शास्त्रा आमचे कितें आसा, आवय असा, आणि कृष्ण आमचो बापूय असा. शास्त्र सांगता कृष्णांक शरण वचोंक जाय म्हणून. म्हणजे आवय सांगता हो तुजो बापूय आणि एका शरण चल म्हणून. कृष्ण आमचो बापूय आसल्या कारणान स्वयं कृष्ण सुद्धा सांगता आपल्याक शरण या म्हणून. अशे अन्य देवी देवता तांकां ही ऑथॉरिटी ना, आणि तेच अशें सांगना, आणि ते सांगता की कृष्णांक शरण वचोंक जाय म्हणून. तर आमी हे शास्त्र आसा तेजे नुसार पालन करूंक जाय. आमच्या लहरी प्रमाणे करीत जाल्यार आमची गती दुर्गती जातली. धर्म तू साक्षात भगवत प्रणीतम. धर्म म्हणजे कितें, जे भगवान कृष्ण सांगता हो धर्म, आणि कृष्णान जे सांगूंक ना तो अधर्म. आणि कृष्णाच्या ज्या विचारांचेर कोण चलना तो कितें करता, अशांत रावता. ज्या जाग्यार अशांती आहा, प्रत्येक जीव शांतीच्या फाटल्यान धांवता, पूण शांती केन्ना गावतली. एकूच हो जो अध्याय 18 अध्यायातलो सांगूंक सोदता, भगवान कृष्ण अर्जुनाक सांगता, ईश्वर सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. भगवान श्रीकृष्ण सांगता ईश्वर हो सगळ्या भूताना म्हणजे प्रत्येक जीवांच्या हृदयान स्थापित असा. तर तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् मयां शांती स्थानं प्राप्यसी शाश्वतम. जे ईश्वर तुमच्या हृदयात स्थापित असा तेका पूर्णतया शरण चल. अशें करीत जाल्यार तुमकां शांती प्राप्ती जातली. आणि ज्या जाग्यार शांती असा थंय सुख असा. नाल्यार सगळे आमचे कडेन आसा, धन असा, दौलत आहा, बरी बायल असा, बरो घोव असा, इस्टेट असा, आणि कृष्णांक शरण ना जाल्यार ईश्वर जो आमच्या जिवात्मान आहा, हृदयान आहा, तेका शरण ना, शांती गावची ना. कृष्णाचे वचन गणपती सांगता. गणपतीचे भक्त खूप असा, पूण गणपतीचे भक्त आसा जाल्यार हे भगवद्गीताचे मान्य करूंक जाय, कित्याक गणपतीने लिखाण केला, वेद व्यासानाची रचना केल्या. तर आमी जो पर्यंत कृष्णाक शरण वचना शांती गावू शकना, आणि ज्या जाग्यार शांती ना तर सुखाची अपेक्षा करू शकना. तर प्रत्येक जीवान शांतीची अपेक्षा पहिली करूंक जाय. शांती हे पहिले स्टेप, आणि शांती फुडें सुख. तर जो पर्यंत भगवंताच्या कृपेन शांती आमकां गावना आमी सुखी रावूं शकना. प्रत्येक जीवाचो स्वरूप असा कृष्णाची सेवा करप. उदाहरणार्थ सांगत जाल्यार एक नुस्तें आसा, मातशी फिश आसा, तेका न्हंयसून काडून पाणयांसून काडून बरे एअर कंडिशनान रुमान दवरले, सगळे फॅसिलिटी दिले जाल्यार ते नुस्तें त्या एअर कंडिशन रुमान सुखी रावू शकना. ते तडफडटले फटफडटले केन्ना पाणयान पडटा काय.
तशेंच आमी जीव सगळ्यो वस्तू आसून सुद्धा तटफडटा. कित्याक आमी तमेव शरणम गच्छ सर्व भावेन. पूर्णतया आमी कृष्णाक शरण वचोंक ना म्हणून आमी तटफडटा. जर आमकां शांती जाय जाल्यार कृष्णाक पूर्णतया शरण वचोंक जाय. तर हे हांगा विराम घेवंक सोदता. प्रभूजी मुरलीधर प्रभूजी सगळ्यांनी म्हाका संधी दिली हे सांगपा खातीर. तर परत एकदा सार घेवपाचे. भगवद्गीता आसा ही सगळ्या वेदांचो सार आसा. स्वयं भगवान कृष्ण मुख कमलांतून सांगता आपल्या. जशे गंगा प्रत्येक शरीराक पवित्र करू शकता. गंगाचं उगमस्थान कृष्णाच्या पद कमल म्हणजे पायां जेन्ना या भौतिक स्तराचे छिद्र करतात तेसून गंगाचो उगम जाता. पायांसून गंगाचो उगम जाता आणि ती गंगा प्रत्येक जिवाक हे करता, शुद्ध करता. आणि भगवद्गीता तर भगवंताच्या मुखांसून येयल्या. जरी कृष्णाचे चरण कमल आणि मुख कमलांत फरक ना, तरी आम्ही समजूंक जाय की भगवद्गीता गंगापेक्षा किती श्रेष्ठ आसा आणि आपल्या जिवान हाडूंक जाय. ही गंगा आमच्या आत्म्यांक शांत करता. आत्म्यांक पुनर् नैति मामेति सोऽर्जुन जन्म कर्म च मे दिव्यम यः वेति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. जे कृष्णाचे जन्म कर्म हे जाणता, इतले जाणल्यार सुद्धा या भौतिक जगात परत वचोंक गावना, तर तेका भगवंताची प्राप्ती जाता. आणि भगवंताचे वैकुंठाक प्राप्ती जाल्या उपरांत न तत् भासयते सूर्य न शशांक न पावक यत् गत्वा न निवर्तन्ते तत् धाम परमं मम. तर हे भगवद्गीतेचे ज्ञान सूर्यदेवाक सांगले, पण भगवंताच्या जगतात सूर्यदेवाची गरज ना. या भौतिक जगात सूर्यग्रह सगळे देवता विवस्वान सगळ्यांक तेजोमय करता, पण भगवंताचे स्वरूपच तेजमय हा, सगळ्यांक प्रकाशित करता. थंय अग्नीची गरज ना, थंय पावक गरज ना, कोणाची गरज ना, थंय शशांक चंद्राची गरज ना. आणि जो त्या धामान वयता तर ह्या दुःखालयान परत येना. तर आम्ही जगता, जाका जन्म येयला त्याचा मृत्यू निश्चित आसा आणि मृत्यू जाल्या उपरांत त्याका पुनर्जन्म निश्चित आहा. पुढे अशे आईच्या गर्भान आमकां वयचे पडटले जर आम्ही कृष्ण भावनामृत कर्म करिना जाल्यार. तर साधो उपाय गुरुचो मार्ग घ्या, भगवंताचे ज्ञान घ्या, भगवंताची सेवा करा, कृष्ण कर्म करा, हरिनाम करा, हरे कृष्ण महामंत्र या युगान सांगलेला आसा. स्वयं चैतन्य महाप्रभू ज्यांचे आता आविर्भाव 7 मार्चाक आमचे सगळे भक्त बऱ्या भितून गौर पौर्णिमा सेलिब्रेट करतले, तितून तुम्ही सहभागी जा. आणि हे जे ज्ञान आसा ते लोकांकडे प्रचार करपाचो प्रयत्न आम्ही करता. तुमचो आमकां कृपा आशीर्वाद जावनी आणि आम्ही हे ज्ञान आसा ते फुडें व्हरया. आणि तुमकां विनंती करता तुम्ही म्हाका आशीर्वाद दिया, जेणे करून हांवूय माझो जप, माझी साधना, भक्ती ही बऱ्या भशेन करून भगवंताकडे वयपा खातीर म्हाजोय मार्ग मोकळो जावचो. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरि बोल. हरि हरि बोल. His Grace Parameshwar Krishnadas Prabhu ji ki jai. His Holiness Bhakti Vikas Swami Maharaj ki jai. Prabhuji, तुम्ही रिवर दावनो चॅप्टर 4 कशी सांगली म्हळ्यारी सुर्वेद ತಂತು ते गुरु परंपरे बग्गिदवो, कर्म विकर्म बग्गिदवो आणि वर्णाश्रमाची बग्गिदवो आणि जपाचे महत्व या पूरा मेळणो स्टार्टिंग दुखून एंड ताई तेव्हा एकच टोन तितले गट्टी सांगून आमकां पुरा मस्त मस्त नॉलेज मेळ्ळें प्रभुजी हाजी. स्टार्टिंग दुखून एंड ते तुम्ही कशी सांगले म्हळ्यार आमकां एका पळोवचे समेत जायना तितले तुम्ही ह्या कोण सांगले. थँक्यू प्रभुजी, थँक्यू सो मच. कोणाला क्वेश्चन आसले? कोणाला क्वेश्चन असले निमगे येतं. नमस्कार प्रभूजी. हरे कृष्ण. बारी लाईक झाले सेशन. तुम्ही सांगले वही पूर्ण पुरुषोत्तम कृष्णाक आम्ही हे करका मानका आणि कृष्णांनी लेगी पुरा शांती असं पुरा तुम्ही सांगला करेक्ट आमका पटता. पण आम्ही घरकडे स्थान पूजा पण करतात नाही घरकडे वर्षात चतुर्थी पूजा
नवरात्री पूजा, सत्यनारायण पूजा तेन्ना पण आमकां लायक दिसता. गंगे स्नान केल्यार आमकां अशी वाटता पवित्र झाले. ते कशी प्रभूजी सान सान गोष्टी पण आमकां लायक दिसता. ते कशी? कृष्ण सांगता. धन्यवाद. तुमचो प्रश्न एकदम बरो आसा आणि हो प्रश्न तुमचोच ना, खुबशे भक्तां खातीरय आसा हो. तर तुम्ही तुमच्या खातीर अर्जुना सारखे तुम्ही दुसऱ्यां खातीर प्रश्न उपस्थित केला हो. आता आमच्या घरान पयली आम्ही गणपती बीन पुजताले गोंयान 5 दीस आसतालो गणपती बीन. मागीर आमचे जॉयंट फॅमिली आसा. जॉयंट फॅमिलीन आमचे काकाची भुरगे आम्ही पुजताले. मागीर काय कारण जाले आणि ते वेगळेच पुजूंक लागले. मागीर आमकां दिसले की आम्ही आणि परत गणपती घरान हाडुया. पण आम्ही जेन्ना भगवंताचे भक्तीन येयले तेन्ना आम्ही समजले की भगवंताची विशेष कृपा जाल्या. जी जन्मांसून गणपती आमच्या घरान आसा त्या घराची आता हांव सेवा करपाची काय गरज ना अशें दिसता भगवंताक. आणि भगवंताने निमित्त केला आणि आमची झगडी लायली आसतली. आता तो 5-10 वर्सां पयलीं आता भाव आसा, भावाचो भाव ते करता. तर आता हांव इतलो सांगून आणि माझे तुम्ही इन्स्ट्रक्शन आयकोंक जाय अशें ना, म्हाका तितलें ज्ञान ना. पूण आता समजा आमच्या गोंयान प्रत्येक जाण गणपती हाडटा जाल्यार एकदम तांकां सोडूनय जावचें ना. पूण आता सत्यनारायण पूजा आसा, हे कर्मकांड आसा, हे भगवान कृष्णाकूच अर्पण जाता. खंयची पूजा केली यत् करोशी यज् नाशी यज् जोशी यदासी यत् तपस्यसी ते म्हणजे कितें भगवंतान जे जे कितें करता ते म्हाका कर. आणि ते करिना सुद्धा तुम्ही अन्य देवतांची सुद्धा पूजा करीत जाल्यार भोक्ताराम यत्न तपसाम सर्व लोक महाईश्वरम. तर भगवान सांगता सगळे यज्ञ तप पूजा, गणपतीची पूजा, सत्यनारायण पूजा, देव दुर्गा देवीची पूजा कृष्णांक वयतात, काय प्रश्न ना. पूण हो जो हे आसा मार्ग आसा तो अल्प बुद्धीच्या लोकांक खातीर आसा. आणि त्या देवी देवतांक कडसून जी फळां गावता ती वास्तवीक म्हाजेच कडसून गावता. पूण ती फळां क्षणीक आसा, क्षणभृंगर आसा. पूण हांव दिता ती फळां शाश्वत आसा आणि ते कृष्ण प्रेमूय गावता तेज्या बरोबर. आणि तेज्या भायर एडिशनल प्रॉडक्ट म्हणजे मुक्ती गावता. भगवंता कडेन आमी वचूं शकता. तर जेन्ना गणपती तर समज तुमची स्थिती अशी आहा की तुम्ही वर्साच्या वर्सा गणपती हाडटा, ओके. पूण तेज्या भायर सत्यनारायण करप, आनी कितें करप, कर्मकांड करप, तेका आनी एक्स्ट्रा हाडप, देवी दुर्गा देवीची एक्स्ट्रा पूजा करप, अशें ना की आमी तेंचो देश करता, आमी तेंकां दंडवत घालता. पूण तेंची सेवा करपाची गरज ना. आणि खंय तरी आमी हळू हळू ह्यो गोष्टी कमी करूंक जाय. ही पूजा अर्चना, ही सत्यनारायणाची पूजा तर शास्त्रांत खंयच बरयल्ली ना. ही भटांची पोटां भरपाचे कर्म. पूण आमी ते गोष्टी बंद करप ना. पूण आमच्या आचरणान हे एडिशनल करपाची काय गरज ना. खरंच जाय पडटा जाल्यार करपाची, नाल्यार हळूहळू सोडपाची. देवी देवता कृष्ण गावलो, मुळाक पाणी घालता तुम्ही, पोटान अन्न घेता, श्रीकृष्ण पुजतात, 33 कोटी देवता संतुष्ट जाता. तर आता केन्ना तरी ही गोष्ट त्याग करूंक जाय. नाल्यार आमी हे कंटिन्यू करीत हे सारखे ते सारखे देवताक नाराज जातले. तर जेन्ना देवतांचो आमी त्याग करता तेन्ना देवता खुश जातले, गणपती खुश जातले. हे शास्त्र गणपतीन बरयला. पूण आमी अर्जुन जसे मोहित झाले, अर्जुनाचे दुबाव क्लियर झाले. कृष्णान झालं माम एकम शरणम व्रज मन मना भव मद भक्तो मध्यांजी माम नमस्करो. माझे चिंतन माझे कर. आता भगवंताची कृष्णाची जर तुम्ही पूजा करता व्हडल्याक धरला, प्रेसिडेंट ऑफ इंडियाक धरला जाल्यार गोंयचे मुख्यमंत्री, सरपंच, पंच, झेडपी ह्या गोष्टी सोडूंक जाय न्हू. केन्ना तरी सोडूंक जाय ह्यो गोष्टी, नाल्यार आमी कर्म कांड करता अशें जाता. सो एकदम सोडपाक शक्य ना, पूण आपण प्रयत्न करूंक जाय. ह्यो गोष्टी गरज ना. आणि फुडें फुडें आपली दार मुक्तीची दारां ओपन जाता, कृष्ण प्रेम प्राप्त जाता. नाल्यार आमी ह्या भवचक्रांसून यान्ति देवव्रता देवान पितृ यान्ति पितृव्रता भूतानि यान्ति भूतेजान मद भक्ता मध्यांजन. देवी देवतांची पूजा करीत देव लोकांत पावतले, परत शेणे पुण्य मृत्यू लोकम विशंती.
की कित्याक आनी अडथळे घेवपाक जाय. तर आमचे पयलीं साधना सारकी ना, तितूनसून हे गोष्टी आनी एडिशनल करपाची गरज ना आसा, आनी एकदम सोडपाची गरज ना, पूण क्रमशः जी गरज ना ती हळूहळू हे करू. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. थँक्यू. थँक्यू. हरे कृष्ण प्रभूजी. तुम्ही सांगल्या विंगड विंगड वर्णाश्रम अकॉर्डिंग टू आमगेल गुणा प्रकार आमगेल विंगड विंगड वर्ण आसा. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी विंगड विंगड वर्ण आमकां मेस्ताची. जाल्यार कृष्ण भावनामृतांतू लायक कृष्ण भक्ती केल्यार आमी कृष्ण लोका पावताची, लायक गोलक वृंदावना पावताची. आनी तू दोन्ही अध्यायान सांगिल आसना प्रभूजी क्षत्रिय धर्म केल्यार स्वर्गा पावताची म्हणून, लायक 2.3 तो यद्रचया चोपपन्नम स्वर्गद्वारम अपाव्रतम त्या श्लोकांतू. तशीच विंगड विंगड आश्रम लायक ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र तांगेल कर्तव्य तांणी केल्यार तांणी हायर वर्ण वत्ताची जो खंयची लोकां वता तांणी. सगळे 4 जे वर्ण आसा ते भगवंतान सांगला तेज्या गुणकर्म. आता शूद्र आसा, शूद्राचे काम समाज एक मंदिरान एक शूद्र एक काम आसा, लेबर लोक आसा, तेजी सेवा एक बायल मनुष्य आसा आनी तेजी काम फक्त झाडू मारप, पोछा मारप, भांडी घासप भगवंताची. आणि ते शूद्र आसा, जातीनूय शूद्र आहा, पूण ते हरिनाम घेत जाल्यार तेका गती गावतली, भगवंताची प्राप्ती गावतली. पूण एक ब्राह्मण आसा, पूण ब्राह्मणाचे गुण फॉलो करिना जाल्यार तेका कशी गती गावतली. आता ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य ह्याच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ तो वैष्णव, जे कृष्ण रामाची भक्ती करता तेका वैष्णव म्हणटा. तेका सगळे गुण येता. आता हांवें उदाहरण वदरच्या प्रवचनान सांगले की चकोबा महार आसा. नारद मुनी कोण असले? नारद मुनी वेशाचे पुत्र असले, दासी पुत्र असले, पूण तेणी भगवंताची भक्ती करून उच्च लोकांचेर पावले. भगवंतान तेका कितले वरदान दिले. तर आम्ही आमची जात व्हडली न्हू, आमचे कर्म व्हडले. तर ब्राह्मणाचे डॉक्टर जाला जाल्यार डॉक्टराचो चेडो डॉक्टर म्हणू शकता जाल्यार तेणी डॉक्टराची पदवी MBBS घेवंक जाय, तेन्नाच तो डॉक्टर म्हणटलो. ना माझो बापूय एडवोकेट जाल्यार हांव एडवोकेट जावंक शकना, हांवें परत ती स्पेशल डिग्री घेवची पडटा. तशें वैष्णवाचो चेडो सुद्दां वैष्णव जातलो अशें ना. पूण हे वर्ण कृष्ण सांगता, हे 4 वर्ण जे केल्यात ते मॅनेजमेंट करपा खातीर केले. उदाहरणार्थ एक कंपनी आसा किंवा फॅक्टरी आसा, फॅक्टरीन एक मॅनेजर असता, सुपरवायझर असता, लेबर असता आणि मालक असता. मालक हो कितें करता? ब्राह्मणा सारको तो तकलीच चलयता. आपल्याक फॅक्टरी करूंक जाय, इतले पयशे करूंक जाय, हांगा इन्व्हेस्ट करूंक जाय, आपल्या तकलेन तो ब्राह्मण हे करता. जो आपण स्वतः करिना तो एका मॅनेजराक हे करता. मॅनेजर म्हणजे क्षत्रिय, तो मागीर ऑर्गनायझेशन करता, ड्युटी अलॉटमेंट करता, तांकां पेमेंटाची व्यवस्था करता, ताका म्हणटा क्षत्रिय. तो रजोगुणान काम करता, ब्राह्मण सत्वगुणान काम करता. मग तिसरो गुण असा तो वैश्य, म्हणजे बाकी कामगार आणि वर्कर असे वैश्य. आणि चौथो असा ते कितें आसा शूद्र, तो एकदम खालच्या लेवलार कार्य करता. हे साधारण एक समजोवपा खातीर. हे सगळ्या धर्मान, आध्यात्मिक जगतान, फॅक्टरीन, कंपनीन, बँकीन ही 4 सिस्टम चलता. ह्याच्या शिवाय जायना. ब्राह्मण आसा तो क्षत्रियाचे काम करू शकना. पूण भक्तीन जेन्ना पळयता आमी एक कमी जातीचो लोक आसा, जशे आमचे मलेच्छ देशातले आमचे गुरु महाराज आसा आणि कोण कोण महाराज प्रभुपादाचे, ते खंयच्या हितूंतले आसले पूण ते आयज वैष्णव जाले. जे आमचे ब्राह्मण आसा ते निकट सुद्धा ते पावूं शकना ब्राह्मण, कित्याक हरिनामान प्रभुपादाचेर विश्वासाचे ते वैष्णव जाले. तर आता त्याची जात व्हडली का त्यांचे कर्म व्हडले? तर भगवंत सांगता ते कर्मान व्हडले, वयल्यान ते वैष्णव आसा, ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ आसा, म्हाका प्रिय आसा म्हणून सांगता. असोच प्रश्न येता की अरे बाबा मलेच्छ देशाचे लोक आम्ही गुरु करू काय? पूण त्यांच्या कर्मानुसार आमकां करूंकच जाय, नाल्यार आमकां भगवंत प्रतीक अपराध जातात. सो आम्ही हे आसा ते गोष्ट कितें करूंक जाय, वर्ण जे आसा ते. आणि वैष्णवान सर्वश्रेष्ठ वैष्णव म्हणजे शिवजी. वैष्णवाना यथा शंभो, शिवजी सतत तेका जात धर्म काय लागना, ते राम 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 रामेति रमे रामे मनोरम सहस्र नाम तत्तुल्यम राम नाम वरद.
तो स्वयं राम राम करून परम शांती गावता. तर प्रत्येक जीव हो शांती फाटल्यान हें करता आणि जो वैष्णव आसा ताका शांती गावूंक शकता आणि तो शांती गावल्या उपरांत ताका सूख गावता. तो आम्ही वैष्णव जावंक जाय, आम्ही ब्राह्मणा पेक्षा फुडें वचूंक जाय. आणि प्रत्येक भक्ती आसा ते वैष्णवूच आसा. त्या तितून विभाजन आसा, क्लास निओफायड आसा, मध्यम आसा, उच्च कोटीच्या. पूण अच्छा आसा भगवंताचे आम्ही हरिनाम करता हो वैष्णव जालो. एकदा कृष्णाचे नाव गेलं चैतन्य महाप्रभू म्हणटा तो वैष्णव आसा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभुजी. अनेक क्वेश्चन भगवद्गीते बुक रेड कलर अंगल कसं कवर करून भगवद्गीते बुक रेड कलर अंगल कसं लायन कवर नो भगवद्गीते हे आपलो भगवंताचे ज्ञान ते आपण सांभाळून दवरूंक जाय. बरो पेपर घाल, रेड कलर दर, तशें कांय तेका ना. पूण जाणटे कितें म्हणटाले आमचे पूर्वज, आम्ही भगवद्गीता हाडल्या, काशीक गेल्ले, गयाक गेल्ले, हाडल्या आणि ती तांबड्या कपड्यान बांदून दवरल्या. ज्ञान हे ओपन केल्यारूच कळटले, धापून ते कितें कळटले. त्या खातीर ती ओपन करूंक जाय. थोड्यांचो असो समज आसा, एकदां आमी प्रचाराक गेल्ले, एक माताजीक आमी भगवद्गीता दिली आणि वाच सांगली. ती माताजी म्हणटा आमच्या आईन सांगला की आज्जेन सांगला भगवद्गीता बायलांनी वाचपाची ना. अशी धारणा लोकांनी केल्या. अशी धारणा करून आमकां भगवंता पासून पयस केल्ले आसा. खास तर हे ब्राह्मण लोकांनी आमकां पयस केला. सो कॉल्ड ब्राह्मण, कलियुगातले ब्राह्मण. कलियुगान ब्राह्मण अशें कोण ना. कलियुगान सगळे शूद्र. प्रत्येक जीव जे जन्माक येता ब्राह्मणाच्या पोटी येता, कोणाच्या येता तो शूद्रच आसा. आणि हरिनाम करून तो ब्राह्मणाच्या लेवलार वचूं शकता, वैष्णवाच्या लेवलार. हे आमी मनांतून धरूंक जाय. आता हे लोक सगळ्या लोकांक सांगत जाल्यार हे कळचे ना. पूण जे वैष्णव आसा, भक्त आसा, हेका कळोंक जाय की कलियुगान सगळे लोक येता ते शूद्रच. आणि तो वयर स्तरार वयतलो जाल्यार त्यांनी हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हे म्हणिना तो कलियुगान तो शूद्रच उरतो. हरे. धन्यवाद प्रभुजी. मस्त ऐकून सांगितले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि काही क्वेश्चन्स असले ನಾ ಮಾಡಿದ್ರೆ ಅನೌನ್ಸ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ನಮ್ಗೆಲ್ಲ ಭಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿचे ಸೋಮವಾರ ಬುಧವಾರ ಶುಕ್ರವಾರ ರಾತ್ರಿ 8:30 8:30 गीता सुबोधिनी बेस्ड क्लासेस असची. तशीची संडे मॉर्निंग 9:30 इंडियन टाइम अंतू चेरडू अंक बाल उत्सव प्रोग्राम अस अंतू गजेंद्र मोक्ष प्रेयर देता सर. तुम्ही पुरात तुमगे चेरडू पर्यंत एनरोल करू रिक्वेस्ट करता सर. तशीची 3 मार्च एकादशी दिवस संपूर्ण भगवद्गीता पारायण सर. तो सगळे घालतीत की चड जनांनी आणि तुमगेले फ्रेंड्स सांगा फॅमिली इंका सांगून चड जनांक अंत ऍड करून सगळ्यांक हे भगवद्गीता वाजूत असलेक अवकाश दिवका म्हणून रिक्वेस्ट करता सर. तुमगेले नाव माया माताजी, विद्यापई माताजी आणि भारतीपई माताजी अंक दिवेत. 4th मार्च सॅटर्डे शनिवार हंगेले वेदिक हिरोइन हे सीरीज अंतू 7:30 इंडियन टाइम इवनिंग अंतू शती माता आणि विष्णुप्रिय माताजी हंगेल ಬಗ್ಗೆ क्लास घेवची आमगेले भागवत पुराण कोंकणीची हिरोइन माताजी तस हर ग्रेस मथुरा माता हन्नी. तशीची 9th मार्च गुरुवार वैष्णव भजन संध्यास गौरव पूर्णिमा ಬಗ್ಗೆ चैतन्य महाप्रभु ಬಗ್ಗೆ आम्ही भजन सांगोस. तशी या पूर्ण कार्यक्रमाके तुम्ही चढ संख्येत येऊन अंतू भागवहिसुका म्हणून सगळं रिक्वेस्ट करता सर. सगळे परमिशन असं म्हणलेली नरसिंह कीर्तन सांगून या सेशन एंड करूया. हरे कृष्ण. नमस्ते नरसिंहाया प्रल्हाद लाददायिने हिरण्यकशिपोर्वक्षः शीलटङ्कानखालाय इतो नरसिंहा परतो नरसिंहा यत्तो यामि ततो नरसिंहा वही नरसिंहो
हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नाथामद्भुतशृङ्गा दलिता हिरण्यकशिपो कानुबृङ्गां केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज जय प्रभुपाद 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 शिल प्रभुपाद श्री चैतन्य महाप्रभु की जय शिल प्रभुपाद की जय भक्ति विघ्न विनाशन सर्व विघ्न विनाशन नरसिंहदेव भगवान की जय भक्तराज प्रहलाद महाराज की जय हरिनाम संकीर्तन की जय ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय श्रीमद् भगवद गीता की जय हरे कृष्णा पांचाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हरे कृष्णा सेशन एंड करता जी हरे कृष्णा।